न्यू है ना मौसा, इब जो ज्यादा तो बैठा हो, सारे काम निमट लिया बढ़िया ढाल, फिर मेरा बाबू तो जा भी लिया। ना बाबू, मन्ने कोनी जाणा। मेरा जी कोनी लागे तेरे बिना। बेटा, बावली बात नहीं करे, मेरा समो है। देख, मनसुख कहने दे। चल बेटा। देख काका, कति चिंता करण की जरूरत ना सै, छोटी भाण की ढाल राखूंगी कति मंजू ने। मेरी लाडो, माड़ा मन करण की जरूरत कोनी। देख, तेरी जेठानी रही, या तेरी भाण बरगी है, तेरा ध्यान राखेगी लाडो। तेरे भाई कने देख, रो रो के इसका बुरा हाल है। क्यों रोवण लाग री, सारा कुण बन। ना बाबू, मेरा कति जी नहीं करता जाण का थामने छोड़ के, थारा कौन ध्यान रखेगा? अर बाबू, उड़े सारे लोग अनजान होंगे। अनजान कोन्या मंजू, अर देख काका कने जितनी हिम्मत ना करे, हम रहे, हम सारे थारे अपने ही हाँ। अर बढ़िया ढाल ख्याल रखूंगी अपनी छोटी भाण का, चिंता करण की कति जरूरत ना सै। आजा, सुथरा ढाल बिताओ। बेबे ने बिदा कर। बैठो गाड़ी में। कोई ना, बैठो, बैठो। चलो बेटे। मंजू। मौसा। चलो, चलो बेटा, बैठो। मैं न्यू कह रहा था, माड़ा मन ना करो, कदे भी शिकायत का मौका कोन्या आवे आपने। मैं समझ सकूं हूँ, एक बाप खातर सब तै मुश्किल घड़ी होवे है या अक अपनी बेटी ने विदा करना। बेटा। शायद इससे बड़ा दुख ना होता, पर या तो दुनिया की रीत चलती आई है ना। आप हाथ ना झाड़ो, आपके बिना बोले मैं सब कुछ समझ गया। और सारी बातां की हमेशा मौज रहेगी। बेटा, बालक सै, थोड़ा ध्यान रखियो। चिंता ना करो। आ जाओ, ठीक सै काका, राम राम। ठीक सै मेरी लाडो। आ जाओ। ठीक सै, ध्यान रखियो तम भी। अर फिटाण ले आऊंगे, कल फिर आ जाएगी। क्यां तै माड़ा मन करो हो, संभालो तम भी काम ने। ठीक सै, ले तम भी चल। मंजू। मानसू, बेटा, ये रीति रिवाज हो, निभाणे पड़े। अर बेटी घरां किसके रही है? फिर बाबू, ये सारे रीति रिवाज छोरी के लागे हैं के? बेटा, इतना तो मन्ने भी कोनी बेरा ना, पर न्यू है, जो बुढ़ड़ा ने बणा राखे वो निभाणे पड़ेंगे। अर मेरी बात सुन, देख, इबे सारा काम पड़्या है, ठीक है, यो भी निपटाणा है। अर तड़के बेबे लेण तू जाओ, जाणा है तने, हिम्मत कर। बाबू, मेरे पे कोनी जाया जावे। न्यू कहीं काम चाल गया, कोई नहीं जाणा, ठीक है, जा, जा ऊपर, वो कर, जा। पवन, छोरा तो समझा घाल दिया, फिर अपना भीतर क्यूकर समझाओगा? बेटी बिना यो घर काम ना होगा। ले, सुथरा काम निमट गया। जिस बात का डर था ना भतेरी आले छोरां का, आज पी कर रोळा करेंगे, चोखा सुथरी साध दी उनने भी। फिर बड्डे श्याणे भी तो कई खंदा रखे थे ना बरात में, अपने आप संभाल लेवे। हाँ, बस गज्जे था, उनने डांट रहा था बेचारा, रोगे ले लिए पर गज्जे के, पर रोळा नहीं होने दिया गज्जे ने। कोई ना, जब इब मैं रोटी बनाऊं, एक एक रोटी खा लियो तुम सारे। तेरा तो हो रहा सब बहम, सारे खा का रहे होड़े, तू अपनी नेप की काटती या थाली भर के बैठ गई। बुआ हर जावेंगी, मुंह दिखाई घाले पाछे, अर छोरी अर उनके बटेऊ उनने न्यूए खंदा देंगे के बिना रोटी पानी खवाए। किसी बात करो हो आप भी। सारी बुआ हर आज जाएंगी के? एक आधी तड़के चली जांदी, जमा घर खाली करके जाएंगी। सारी ना जावेंगी तो आड़े रहेंगी तो रोटी पानी तो खावेंगी, अर फिर पाछे तू ए उलाने देगा, सेवा पानी ना करी मेरी बुआ बाहणा की। ओहो, तेरे तो ये उलाना कद दे दिया, तू इसा कहने का मौका ना देंदी, रोटी टुक्के खातर तो आता ही। क्यों, बडले के ब्याह में कही ना थी उसने, छोटी बुआ ने, अब कुछ ना करती, बहुआं के भरोसे पर सारा काम छोड़ने की सलाह कर रही है। एक बात बताऊं, तू बुआ हर की बातां का बुरा मत मान्या कर, बुआ की आदत सै, तने बेरा सै। सारा बेरा सै मने, पर उनने भी तो सोचनी चाहिए कि मेरे भी बहू आगी, मैं भी बड्डी स्याणियां में शामिल होगी ना। इब है ना, बड्डी स्याणियां में शामिल होने से पहली जो देखे रोटी टुक्के वाला लखण तन्ने है ना, ये बहुआं ने देख अर फिर बड्डी स्याणियां में शामिल होइए तू। हाँ, तो सिखा दूंगी सहज सहज, इब तो टाइम लागेगा थोड़ा, हाँ, बालकां ने घर में सेट होने में। या तो सही, पर स्याणी देख, तन्ने आए गए का जो आदर मान करया है ना, इसा ए बहू कर देंगे ना, अपनी तो इज्जत है, इज्जत सै। इब बेरा लाग्या रे इज्जत का। या बात तो तू सही कह सै, मैं तो सिर्फ उनने बता सकूं सूं, करणा ना करणा तो उनके हाथ में है। जब उननै न्यू लागेगी अक म्हारे घर की इज्जत आए गए की सेवा पाणी करण में सै, तो अपणे आप करेंगी आगे तै आगे। बात तो तेरी भी स्याणी है, पर बताण का तरीका हो सै। ज्यूकर देख, इब तू मन्नै प्यार तै समझाण लाग रही, इसे प्यार तै उन बहुआं नै समझाओगी, तो वे जरूर समझेंगी। अर जै करड़ी बोल के समझाओगी, तो आजकाल के बालक ओटदे कोन्या। तेरे में अर बहुआं में फर्क सै। सासू हूँ मैं, अर थोड़ा बहुत तो देख, लहजे में करड़ाई राखणी पड़ेगी। सासू आली टोर कोना खुवै मेरे पे। ओ न्यू कह्या करें, बटेऊ करके राख ले अर कसाई करके बाह ले, हैं? तो वा बात सै, बालक नै प्यार तै समझा ले अर फेर धमका के काम ले ले, के आट लागै है? तू रे यार एक, मैं धमका दूंगी, तू समझा देगा, बस। ले, आपनै नरम नहीं होणा, मन्नै ही नरम राखेगी सारी उम्र। न्यू करड़े होए काम ना चालै, सासू बण गई ना, तो झुकणा भी सीख ले। बस मेरा एक कहण पुगा दिए, मेरे माँ बाबू की नाड़ नै शर्म तै नीची ना होण दिए। ना, किसी बात कहो हो आप? इब ये आपके माँ बाबू कोन्या, मेरे हैं। अर मैं अपने माँ तो मन्नै कदे देखी कोन्या, बचपन में ही छोड़ के चली गई थी, पर मैं कोई शिकायत का मौका ना दूं। बस मन्नै तेरे तै याही उम्मीद है, तू मन्नै शिकायत का मौका ना दे। किसी बात करो हो, आपके और आपके परिवार की इज्जत राखणा मेरा फर्ज नहीं, मेरा धर्म भी है। बस मैं तो न्यू कहूँ, जिस तरह विचार आज थारे हैं ना, न्यू आगे भी बनाए राखियो। अगर न्यूए बने रहे ना, तो यो घर स्वर्ग बन जाएगा। आप चिंता ना करो जरा सी भी, ये विचार हमेशा न्यूए रहें। हेलो, जय हिंद सर। अर्जेंट है सर? Okay sir. ले सैनी। क्या हुआ? मेरा तो ऊपर तै फोन आ गया। तन्नै बेरा है, फौज की नौकरी इसी होया करे, इब जाणा पड़ेगा। इब पे जाणा पड़ेगा? हाँ, जाणा पड़ेगा। आज ही जरूरी है कि जाणा? आज ही जरूरी है। आऊंगा थोड़े दिन में, फिर बतलावांगे, तेरे हाथ का खाणा खाऊंगा। तो मैं फिर भी न्यू कहूँ थी, कुछ समय तो रुक जा, पाछे चला जाइए, सुबह चला जाएंगे। देख यार, समझ्या कर, तू मेरा सहारा बण, पैरां की बेड़ी नहीं। मन्नै जाणा बहुत जरूरी है। ठीक है, ज्यूकर आपकी मर्जी। देख, माड़ा मन ना करे, तू इस तरीके तै रोंदी रोंदी विदा करेगी तो कुकर जा पाऊंगा मैं, हैं? तन्नै तो अपने आप पे गर्व होना चाहिए, तू एक फौजी की घरआली है। ठीक है, ध्यान राखिए अपना। ध्यान तै जाइयो आप भी। इब उरै नै चित होई बैठी, उस आग नै संभाल ले, वो बळ जाएगा अर फेर नक्शा चुन्नी काढती हांडेगी। रेखा तै बता के आ रही सूं मैं, संभालती रहेगी वा अपने आप। तू तो सारी हाण मेरे पाछे लाग्या रहे एक काम। बाबू, माँ। अमित। अरे? चालूं बाबू, संभाल दे काम। कित तैयार हो रहा है बेटा? माँ, तन्नै बेरा कोन्या के कित तैयार हो रहा हूँ? भाई, एक बात बता, इतना टेम ना था तो पहले बता देंदा, ब्याह और 2 महीने पाछे कर लेंदे। बाबू, मन्नै भी तो के बेरा था, एकदम तो फोन आ गया ऊपर तै। अरे बेटा, आज तो ब्याह होया था, बहू की पैड़ भी मैली कोन्या होई है, ना एक आधी रस्म होई पूरी, पग फेरे ताई गई नहीं है अगली। न्यू बता, उसनै के जवाब देंगे हम? तू इब्बे चाल पड़या। माँ, मानूं मेरा फर्ज रह गया, लेकिन इस तै भी बड़ा एक फर्ज और है, देश सेवा, जो मन्नै निभाणा पड़ेगा। क्यों बाबू? सही कहा छोरा। देख, घर की जिम्मेदारी तै पहली देश सेवा की जिम्मेवारी भी एक फौजी खातर सब तै जरूरी होया करे। अर वो अपणे बालक नै खूब कूट कूट के भरी है। इस बात का परिचय इसने खुद नै दे दिया, आज देख ले। ठीक सै बेटा, तू काहली ना मानै, हम अपने आप संभाल लेंगे। तू अपने देश की सेवा कर, हम तेरी गेल्यां हैं। या हुई ना, इब बणी भगत सिंह की माँ, हैं? इब कर अपने भगत सिंह नै विदा तू करता है। तो अमित, हफ्ता 10 दिन तो रुके जाता, न्यू एकदम क्यूकर? भाभी, एकदम तो जाणा पड़ेगा, पूरा बॉर्डर पर लड़ाई छिड़ रही है। अच्छा। ओ भाई, संजय आ जाए, इतनी बार तो बैठ, हैं? हाँ। ना बाबू, संजय तो के बेरा किस टाइम आवैगा, इतने में वार हो जाएगी। अरे वो सुनार ताईं खिंदा है, हिसाब बूझ्या होगा, उसका टेलीफोन आया था, उसके पैसे देणे हैं बस। और फिर माँ घी भी ला देगी ना तेरे ते। हाँ, और वो तन्नै बढ़िया ढाला बैठाया होगा बेटा, म्हारी भी चिंता सी खत्म हो जाएगी। ना बाबू, मैं चल जाऊंगा, क्यों चिंता करो तम, क्यों भाई ना? एक काम करो, आप जाओ इसकी गेल्यां और आप बैठा के आओ। चाल तै, तेरी माँ के बांध झूठ देंदी तन्नै, थोड़ा घी घा ले जांदा। कोई ना बाबू, पाछा आऊंगा ना, फिर ले जाऊंगा। चल ठीक सै, तो चल ठीक सै, मैं बैठा आऊं छोरे नै। ठीक सै। माँ, इतनी दुखी मत ना होवे, के बात होगी? थोड़े दिन में फिर छुट्टी आ जागा। फौज में तो गया है, अर तन्ने तो गर्व महसूस होना चाहिए। तू एक फौजी की माँ है, अर तेरा बेटा अपनी घर की जिम्मेदारियां तै बत्ती अपनी देश की जिम्मेवारी ने समझे है। मन्ने तेरे बाबू तै नाटी थी, मेरे तै ऊपर होके तै इसने यो भर्ती करवाया। अर आज नू देख, बहू के हाथां की मेहंदी भी ना उतरी है। के के अरमान थे मेरे, मेरे तो नू समझ में ना आ रही अक उस बहू तै मैं के जवाब दूं, के मुंह लेकर जाऊं उसके आगे, किन अरमानां तै वा आई होगी ना आड़े। अर माँ, तन्ने तो हिम्मत राखणी पड़ेगी। जब तू ए न्यू टूट जाएगी, तो कौन उसका हौसला बढ़ावेगा? वा तो म्हारे तै पहले टूट जाएगी। अर देखे, तू न्यू मत करे, जी दुखी मेरा भी होवे सै। अर मेरे बाबू के आगे तो कती ना करिए, के बात होगी? मेरा बाबू दिखांदा कोन्या, पर फील तो उसके भी होवे है। तड़के पग फेरे की रस्म ताई जाणा था, छोरे की गेला जावे, इब नू बता कुण जाओगा उसकी गेला, के उसका घर परिवार कहेगा? तो के हो गया माँ, उसके घर परिवार ने भी बेरा है कि एक फौजी के ब्याही है तमने छोरी, उन्हें सारी बातां का ज्ञान है, समझाण की जरूरत कोन्या। अर देख, तू टूटे मत ना माँ, देख न्यू अच्छा ना लागता माँ, देख खुशी खुशी भेज, अर अपनी आत्मा ने ना शांत राख, अर आशीर्वाद दे उसने मन मन में, अक सुथरी ढाल पहुंच जा, सुथरी ढाल लड़ाई खत्म करके दोबारा तै म्हारे धोरे जल्दी आ जा। हिम्मत तो बतेरी रखूं, पर के करूं, यो माँ का दिल है ना, यो तो ना मानता। मनाना पड़ेगा माँ यो तो। हाँ, जा भीतर, तन्ने चाय बना के प्याऊंगी। चलो, चटनी ने संभाल ले, अर मैं बहू तै बात कर के आऊं, वो भी तो दुखी हो रही होगी ना। ठीक सै। ले बे, निमटाया सारा काम। कोए दूसरे कपड़े दे ना, पहर ल्यूं। ओ, न्यू कहूं था, अमित कित है? अमित तो गया फौज में। अमित गया? बिना बताए, न्यू चाणचक क्यूकर? इमरजेंसी में फोन आ गया था उसका, अर जरूरी था जाणा। हाँ, मन्ने बेरा है, जरूरी था जाणा, इमरजेंसी फोन आ गया, चला गया, कोई बात नहीं, लेकिन एकदम फोन करके तू मेरे तै तो बता देंदी, मैं तो घर आ जाता, मैं काम निपटान लग गया। हाँ, तो मन्ने कही थी या बात, माँ बाबू ने भी कही थी कि वो छोड़ आओगा संजय, क्योंकि नाट गया ना, बोला ना भाई आओगा, इतने में ट्रेन लिकड़ जाएगी बाबू, मैं चला ही जाऊंगा। फिर बाबू गया उन्हें छोड़ के। अच्छा, कोई बात ना, तो छोरा भी है ना भाई, अपनी नौकरी ने लेकर भारत माँ के प्रति इतना वफादार है, बस पूछे ना। देख ले, भाई की भी बाट कोन्या देखी, भारत माँ की सेवा करण खातर चला गया। इब तो ब्याह होया सै, वारा कितनी हुई है? फिर आप मतलब इतने भरे भरे क्यां तै बोलो? भरे भरे तो यार, तू समझ ना सकती। अरे भाई बराबर की बांह होया करे, अर जिसका कुछ देर पहले ब्याह होया है, अपनी घरआली ने छोड़ के भारत माँ की रक्षा करण खातर चला गया, एक फोन पे मिल के भी नहीं गया। तो फिर के बात होगी, मिल के ना गया, आ जाएगा महीना 20 दिन में। न्यू तो मन्ने मेरे भाई पर गर्व सै, अक वो हमेशा इस तिरंगे की शान ने ऊपर रखेगा, कदे ना झुकण दे। देखें, आप घर के बड़े बेटे हो और आप इस तरीके का रिएक्ट ना करो। माँ बाबू ने संभालो, उनते समझाओ। एक हमें तो हाँ जो पूरे परिवार ने अमित के पाछे ते संभालांगे। समझे है? समझ। हाँ, इतना इमोशनल होने की जरूरत ना है। अरे ठीक सै, खुशी के आंसू सै। हाँ, मैं रही तेरी गेल्या, अर पूरा परिवार रहा। जा, मेरे कपड़े ले दूसरे। नहाओगे? नहाऊं कोन्या, एक बार मोनू वाले भाई धोरे जाऊंगा। उसका हिसाब पाछे कराइयो, काल कराइयो, के जरूरी आज सारा? अपने टोक लिया गाल में। अरे तन्ने बेरा ब्याह तो आज होया है यार, आज टोक दिया। अरे वो आदमी बढ़िया कोना, मैं बाबू तै नाट्या था, मैं इस नाल भाई मत करे, बस न्यू है सामान थोड़ा बढ़िया बना हुआ है, पर व्यवहार कोनी इसका किसा भी। मैं पीसे इसके दे आऊंगा, एक बार नहा लूं और फिर लत्ते काढ दे मेरे दूसरे। रोटी? आके। देख मंजू बेटा, मेरे तो समझ में भी ना आ रही, तेरे तो समझाऊं क्यूकर। बस इतना कहना चाहूँ सूं कि म्हारी थोड़ी इज्जत राख लिए। हाँ, चिंता ना करे। अर बता, थारे होंदे होए मन्ने किस बात का डर है? हम रहे, हाँ? बस फिर भी न्यू सोचूं, तू के बेरा के के अरमान लेके आई थी, तन्ने के बेरा था अक ब्याह होए पाछे एक दिन भी ना रुकेगा वो आड़े। माँ, मन्ने गर्व है कि मैं एक फौजी की पत्नी हूँ। अर माँ, वो अपनी ड्यूटी पूरी करण जा रहा है, वो बॉर्डर पे अपनी ड्यूटी करेगा, जब तो आपां के, अपने वर्गे लाखां घर इसे हैं जो चैन की नींद सोवे हैं। सही कहवै तू, मैं तो बेरा ना इतना घबरा रही थी कि मंजू ने के जवाब दूंगी, पर तू तो बहुत ही हिम्मत आली लिकड़ी मंजू। ना माँ, घबरावे ना, बस न्यू चाहूँ थी मैं भी एक दो दिन की और छुट्टी जब बध जाती तो माँ, हम भी एक दूसरे ने समझ लेते। कोई बात ना, उसने ना अपना यो फर्ज पूरा करके आण दे, अर सारी उम्र गेला ही ना रहना है तमने, छुट्टी आ जागा, बस थोड़े दिना की और बात है, तू हिम्मत राख। हाँ माँ, हिम्मत बहुत है, तू चिंता ना करे, मैं किसे ढाल की शिकायत का मौका ना दूं तने। इब यो घर तेरा है अर इस घर के माणस सारे तेरे अपने। जब तने किसी भी चीज की दिक्कत हो ना, कुछ भी जरूरत हो, तू मेरे तै बताइए। अर रेखा तेरी बड्डी भाण जिसी है। के बतलाओ सासू बहू? समझाऊं इसने, मगर तेरी बड्डी भाण जिसी है रेखा, जब छोटी मोटी नोक झोंक कदे हो भी जा, तो काली ना मानिए। क्यों होवेगी माँ नोक झोंक म्हारी? बतेरी समझदार है माँ मंजू, इसकी समझाण की जरूरत ना है, जमा ए समझदार छोरी सै या। है मंजू, जी तो लाग रहा होगा? हाँ, जी लाग रहा है। बता, थारे होंदे हुए मन्ने किस चीज का डर है? अर जी लागेगा क्यों नहीं? कितना बढ़िया परिवार जो मिला है मन्ने। ठीक सै, तम बतलाओ, मैं एक बार के जाओ आप? तेरी बुआ के सूट साट बांधने, एक बार फेट लूं उसते। चिंता ना करिए मंजू, हैं? कोई बात कोन्या। देख, छोटी भाण बना के ल्याई थी तने, अर तेरी खुशियां का ख्याल रखने की जिम्मेवारी मेरी है। देख, यो तो मेरे बस की कोन्या, आंका मीत चला गया, पर ना, न्यू मत ना करे। तू मेरी बेबे नी, के बात होगी? देख, मैं भी तने दुखी ना देख सकती मंजू, पर तू न्यू मत ना करे। थोड़े दिन की बात है, आ जागा। तू तो एक फौजन है, अपने चौड़ी छाती करके जिया कर। कोई बात कोन्या, ये मैं तने क्यूकर समझाऊं, मेरे खुद ही समझ में ना आ रही। कुछ भी तो टाइम ना दिया ने, बोले नी, बतलाए नी, एक दूसरे का बेरा पटा नी, इतनी भी के जल्दबाजी थी। अर मेरा तो जी घबरावे है, बेरा ना इतने तक आज मैं गया है। अरे मंजू, थोड़ी हिम्मत राख, जै तू इस ढाल रहेगी तो माँ के ऊपर के बीतेगी? ना ना जीजी, इसी कोई बात ना है। अर आप तो मेरी बड़ी बहन हो, जा तो थोड़ा हाँ मन पे बात आ गई थी। कोई बात कोनी, मैं समझ सकूं तेरी फीलिंग ने। अर एक बात बताऊं, तन्ने इस घर में किसी चीज की कमी महसूस ना होने दूं। तन्ने किसी भी चीज की जरूरत हो ना, तो तू बेझिझक अपनी भाण धोरै आ जाइए। मेरे तै बताइए तू। बेरा मन्ने इस बात का। हाँ, बहुत अच्छी हो। अच्छी तो लाडो तू भी घणी है, पर न्यू बता, तू आज के खाओगी, के बना दूं तेरे ताईं? आज तो मैं बनाऊंगी और आप खाइयो। हाँ, बता दियो के बनाना है बस। अच्छा, दोनों मिलकर बनावांगे। अच्छा, हाँ, चल। रसोई में। मौसा, तावळ कर दो ना, फिर वार होवे। हिमांशु, घर का साधन ले रहा है, के तकाजा हो था? अर तेरी मौसी तेरे छोटला मौसा कानी जा रही है, इन्हां के मैं बातचीत कर दी होंगी। अर भाई देख, ये वो अमित भी गया, ये बालकां ने किस तरियां घालांगे, वा भी तो सोचा विचारी करनी पड़ेगी ना। अरे। इतना ज्ञान हमने सै कोनी, बूढ़ा ठेरा तै पूछताछ करनी पड़ेगी। हाँ, रिश्तेदार तना आए ने मिनट के हुई है, इतना तकाजा ना करे। वो कहा करे ना, जल्दी का काम शैतान का। घाल लेंगे, ले जाइए, अर तू भी लेने खातर आया है, पर थोड़ी थ्यावस राख, के मैं दूध दाध पी, होका पानी पी, लुकमा तो पीवे, तू मन्ने बेरा पाट्या था। ना, ना, ले चाल लूंगा, न्यून परणे ने घूमण चाल लेंगे जब। पर रहण दे, छोरा गैल ये मसके मत ना लगावे संजय, तन्ने नए नए मजाक भावेंगे। बाबू साला हर साला के मजाक कराया करें। नए नए बालक तो न्यू नहीं कराया करते भाई, ठीक है? हाँ जी, ठीक सै। न्यू तो कोन्या अक तेरी माँ ने बुला ल्याऊं, अक हिमांशु आ रहा है। तो फोन कर दूंगा, जाके बुला के ल्याणी जरूरी। रहण दे, ये फोन ना ने, कोडंग चाल के भी चले जाया रो। अच्छा, मेरी बात सुन बाबू, सुन, दुख सुख की बतला लेंगे, आ जाएगी मेरी माँ, मेरी बके जान लाग रहा है यो। अरे हिमांशु, ऊं तो रुक जा तू आज, आज तड़के चले जाइए दोनों भाण भाई। और के? ना मौसा, रुक कर जा, सारा काम पड़्या है बाबू, एकला पे। हाँ भाई, या भी तेरी बढ़िया बात सै। अक चौधरी उड़ै एकला सै, अर तू अपने बाबू का इतना ख्याल रखै है ना, न्यू राखिए भाई। बाबू, तम चिंता ना करो, न्यू तो रिश्तेदार जमा सरवण बरगा है, घणी सेवा करे है अर घणा समझदार है। भाई, समझदारी तै काम लेंगे तो घर बसा लेंगे ना। आज के जमाने में घर बसाना आसान कोनी। आण दे ना बाबू, जो अपने नेक नीति ते चाले है, अपने माँ बाप की इज्जत करे है, ठीक है, अपने घाटे में घाटा, नफे में नफा, सारी बातां का अदब राखैं, उन खातर मुश्किल भी कोना घर बसाणा। अरे तो वह भी चीज राखणी आसान कोनी ना। कलयुग सै, मन चंचल घणा रह है, न्यू सोचै एक दिन में करोड़पति बण जा। जब तो नाश होवै है। अरे रिश्तेदार इसा ना है, इसने क्यों सुणाण लाग रहे? हम तो दोनों म्हारे बाबू बेटे के न्यू चलती रहे, अगर बुरा ना मानिए। ना ना साहब, कोई बात कोनी। अच्छा। बढ़िया ए बात बताओ तो, हम भी किमे गलत थोड़ी बताओ। और बता, ब्याह का काम ठीक निमट गया था? हाँ, कति ठीक निमट गया। अच्छा, हलवाई फलवाई सारे? संजय। हाँ। जा हिमांशु, भीतर बतला ले। हाँ, जो वा तेरी बेबे भीतर है, तो हाँ, इधर तेरी मौसी बाहर भाई की सौ बात हो है बाबू, हाँ। बतलाण दे। और जा, तू तेरी माँ ने बुला ले, ना तेरी माँ तो क्यां भी ना उठेगी उड़ै तै। ले आऊं। तेरी काकी तो बैठे पाछे है ना, उठण का नाम ना ले। मन्ने कही थी, मखा जा ना ख्यास करके आ जी, रिश्तेदार आण लाग रहा है, थोड़ी। इतना कित याद रहे तेरी माँ का? एक आधे किलो मीठा भी ले आऊं, बुरा घाल देंगे रिश्तेदार का। अरे, घरां के मीठा कोन्या? है बाप, फिर खाण ने आजकल के बालक इसी ए खावैं, बुरा ना तो खा भी लेंगे। जा, तेरा जी करै तो आंदा दुकान में तै लिवा भी लिए, जा। ठीक सै बाबू। या बावला छोरा है, घर ना खांड भी पाओगी और बूरा भी पाओगी, पर कोई रिश्तेदार आओगा ना जी, चीज नई ए ल्याओगा। मंजू, मंजू ए। ए, हिमांशु, ठीक सै भाई? हाँ, मैं ठीक सै। आ गया तू, बैठ जा भाई। ठीक सै? ए, मैं तो ठीक सूं, तू ठीक सै के ना है? हाँ, मैं कति ठीक हूँ। बाबू की बता। बेबे, सारे ठीक सैं, बस तेरी ए याद आई जाती। अच्छा, एक दिन होया है, इब्बे तो मेरी याद आई जाती। बेबे, बेशक एक दिन होया हो, मगर मेरे खातर पूरा एक साल हो गया। अच्छा रे। और? हाँ, इब बेरा पटा बेबे की कीमत का, हैं? जब तो बड़ा लड़या करता तू मेरे गेल्या। बेरा पट गया बेबे। भाण का प्यार मन्ने लागे ना, करोड़ां तै फालतू हो है। अच्छा, नू बता, चा पियोगा कि ठंडा मंगाऊं? बेबे, मैं किम्मे ना पीऊं, मैं तन्ने लेण आया हूँ, और मौसी परली बन्ने जा रही है, तू तैयार हो ले इतने। हाँ, मैं तैयार हो लूंगी, चा पाणी तो पी ले मेरे। ए, चा ने रहण दे, तू तैयार हो लेगी ना, फिर जल्दी चल पड़ांगे, नहीं फिर वार हो जाएगी। भाई। क्यों गई? क्यूकर चालूं? मैं ना जा सकती इब्बे। बेबे, के बात सै? दूसरे मोड़ जाया करे। जाया करे बेरा मन्ने। लेकिन भाई, मेरी तो सारी रस्म रह रही है इब्बे। बेबे, रस्म रस्म होंदी रहेगी। बाबू ने कही थी कि बेबे लेके आइए, अब तू चाल मेरे सेती, तैयार हो ले सट देणी। भाई, बावली बात क्यां तै करण लाग रहा है हिमांशु तू? कल जब घर तै आए ना, तो हांते ही फोन आ गया था तेरे जीजे का, और जिब्बे चल्या गया वो। अरे भाई, सारी रस्म नू की नू पड़ी है, जब तक ये रस्म नहीं पूरी होंदी ना, जब तक मैं आड़े तै किते ना जा सकती। वाह ए मेरी बेबे, तन्ने एक दिन में यो अपणा घर दिखण लग गया और वो बिराणा दिखण लग गया। हाँ ए, मैं और बाबू उड़े बाट देखण आए तेरी। हाँ भाई, फिर मैं कद कहूँ मेरी बाट ना देखदे, नू नाराज मत होया कर छोटी छोटी बातां पे। ये तन्ने दुनियादारी का ज्ञान कोन्या। बेबे, नाराज होने की तो बातें हैं। भाई, तेरा जीजा मेरे भरोसे छोड़ के गया है माँ बाबू ने। तन्ने बेरा है, वा तेरी मौसी कल का जा रहा है नी, लुक लुक कर रोवे है, वा भी संभालनी है, उल्टी बात नहीं पकड़या करते बावला। बेबे, मैं भी ठीक बात कहूँ। हाँ, एक बात बता, मामे ने तू 20 साल पाली है, और तू जा नहीं सकती उड़े? हाँ। म्हारा कोन जी बळदा? मैं समझू हूँ, पर भाई, एक बेटी का फर्ज होवे है, इतना उसकी ससुराल में ये सब, या जिम्मेवारी, या इन रस्म, धोक पूज, ये नहीं पूरी होवे ना, इतना वा पीहर में ना जा सकती। बेबे, तन्ने आड़े की तो सारी रस्म दिखगी, लेकिन मैं लेण आ रहा हूँ, या भी तो एक रस्म सै। और लोग उड़े के कहेंगे बाबू ने कि छोरी ब्याह पाछे ल्याए कोनी, कि छोरी बेच दी। बेबे, उड़े बाबू के जवाब देगा? भाई, थम अपनी जगह ठीक हो, मैं अपनी जगह ठीक हूँ। हाँ, रिश्ते नाते मन्ने ओड़े ते भी निभाणे हैं अर याड़े ते भी। देख भाई, घणी बात तो मन्ने आंदी कोन्या, बाकी तेरी मौसी आ जाए, उन्हें बेरा है के करणा है के नी। आए पाछे तेरी मौसी तै बात कर लेंगे, जब तक घणी टेंशन मत लेवा तू, मैं चाय पाणी बणा दूं तेरे खातर। ठीक सै बेबे। ठीक सै, मुंह लटका लिया। कितनी वार हो ली माँ उसने आए ने, हैं, तू भी इसी टाइम पे जाके बैठ जा कर, मेहमान बैठा। तू नू बता दे कि मैं चाय पाणी दिए कुछ तो ना। एक मिनट, हेलो, हाँ जी, अमित का भाई बोलूँ हूँ। अमित का? न्यू बुक करे? कौन से में? हाँ ठीक है, पहुंचू मैं। Okay, okay. Sanjay, क्या होया? माँ, अमित का एक्सीडेंट हो गया, चोट लाग रही है, मेदांता हॉस्पिटल में है, मैं जाऊँ। तू रुक, मैं भी तेरी गेला चालूंगी। तू बावली हो रही है के? और नू बता, मेरा क्यूकर पेटा भरेगा के मेरे बेटे के कितनी चोट लाग गई, मैं तेरी गेला चालूंगी। माँ, तू यो रोणा धोणा मत करे, चोट लाग गई है, मैं जाके देखण लाग रहा। अरे घणा कर बाबू ने भेज दिए पीसे देके कुछ। रुक के। सुन तो ले, मैं सुन रहा हूँ, सुनने का टाइम कोना, बाबू ने भेज दे। रेखा, माँ ने ले जा। अमित का एक्सीडेंट हो गया। फिर एक्सीडेंट न्यू क्यूकर हो गया माँ? मेरा ना, मन्ने तो कुछ भी ना बता के गया। फोन आया था अर मैं गेल्यां जाऊं थी नाट के, न्यू बोल्या ना जावे तू। फोन आया है? हाँ। कोई बात ना, भीतर आ जा, तेरा बेटा गया है ना। मेरा ना कितनी चोट लगी होगी छोरे के। माँ, क्यूकर मुंह लटका रही हो तुम सासू बहू? ठीक सै अमित, जा तो रह्या थारा बेटा, अर बाबू भी जा लिया। मौसी, तम टेंशन ना लो, सब ठीक हो जाएगा। भाई, मैं तो टेंशन ना ले रही, मन्ने तो या सोच हो रही है, तेरे बाबू ते के जवाब दूंगी मैं? क्यां का जवाब देगी माँ? बेटा, इसके दोषी हैं हम। ना माँ, कोई दोषी कोन्या, बता थारे के हाथ में है। माँ, जितना बढ़िया सोचोगे उतना ही बढ़िया होगा। वो ठीक सै, उसके कुछ ना हो रहा, छोटी मोटी चोट सै, अर चोट फेट तो लग जाया करे। क्यूकर मान लूं, जिस तरियां फोन आया, जिस तरियां संजय भाज्या गया है, मेरा भीतरला ना ठुकता के बेरा कितनी चोट लगी होगी मेरे लाल के। ए माँ, कितनी ना लाग रही, तेरे बेटे तै थोड़ी हाण पहले बात होई सै, कह था अक ठीक सै। ले मौसी। क्यों ना मानती? बात भी हुई है, ठीक बतावे है, क्यों टेंशन ले हो तम? अर मंजू, तू तो समझदार है, तू भी मुंह लटका रही खामखा। हौसला रख बेबे। मुंह ना लटकाऊं अर बेचारी के करे, नू बता दे। दो दिन ब्याह नै ना होए हैं, अर यो सब कुछ देखण नै मिल रहा है इसने। माँ, कुछ ना है इसा, तम समझो बात नै। अर तू तो बड्डी है माँ घर की, तू इस मंजू नै समझा। थोड़ी बार मां आ जांगी माँ घरां, फिर बेरा पट जाएगा। ये भी डर झूठ बोलते होंगे, थोड़ी चोट है। मन्ने भी, मेरा तड़के का जी घबरावे था आज। मौसी, जब तम ए न्यू करोगे, तो कुकर बात बनेगी? तम तो हौसला करो कम से कम। तू शांत हो पहले तो, अर फिर माँ नै समझा। माँ के करण लाग रही सै? या बालक सै, इसनै म्हारा ए सहारा है, पर इसकै आगे क्यूकर करण लाग रही सै? अच्छी लागे है? जब मैं कहण लाग रही हूँ ठीक सै, थारे बेटे तै बात हुई है, फिर भी मानती ए कोन्या। और के करूँ, नू बता दे, माँ का कालजा इसा हो है, मेरे कुछ समझ में ना आ रही, मैं के करूँ, के ना करूँ। जिस दिन तू माँ बनेगी ना, उस दिन बेरा पाटेगा। छोटा सा था, पढ़ण बाहर खंदा दिया था, भर्ती होण के टाइम पर भर्ती करा दिया। उसने तो बढ़िया ढाला खेल के देख्या ना, खा के देख्या ना, ब्याह होते अर चला गया, फोन आ गया उसका। अर इब गए नै वार ना हुई थी, जै पहला एक्सीडेंट हो गया। बता मैं के करूं, क्यूकर अपने कालजे ने समझाऊं, तू बता। तो माँ, हिम्मत तो राखणी ए पड़ेगी, ऊपर आला ज्यूकर राखेगा, न्यू आपां नै रहणा पड़ेगा। हाँ मौसी, बेबे ठीक कहण लाग रही है, अर तम म्हारी काली ना मानो, रिश्तेदार तो सुख दुख के साथी होया करें। या बात तो तू ठीक कह सै बेटा, रिश्तेदार नै एक दूसरे का सहारा तो होए सै। अर मौसी, मैं न्यू कहूँ, तम बता दो कौन सा अस्पताल में है, मैं भी चला जाऊंगा। मेदांता अस्पताल में बतावै था संजय, पर तू न्यू बता, तू अस्पताल में के करेगा जाके? संजय जा रहा, तेरा मौसा जा रहा। तू एक काम कर बेटा, अपने घर आ जा अर अपने बाबू नै संभाल, उसनै भी चिंता हो रही होगी ना। तू बेबे नै लेण के मारा तड़के का आ रहा है, अर इब ना जावेगा तो के के सोच लेगा इतनी वार में वो, हम अपने आप संभाल लेंगे। तू घर आ जा बेटा। अर बाबू नै मत बताइए, खामखां सोच होगी उसकै। हाँ। ठीक है मौसी। ठीक सै बेटा। ठीक सै भाई, हैं? ठीक है। हाँ, बैठ जा तू भी, चिंता मत कर, बैठ। न्यू टूटो मत ना सासू बहू कती। माँ, समझाओ, समझाओ एक दूसरी नै। कोई ना, चिंता करण की जरूरत ना सै, हैं? बस इब आ जागा थोड़ी हाण में। रेखा नै बात कर ली, आराम बताओ। माँ, चल ना, अस्पताल में चलेंगे। ए बावली बेबे, किते ना जाणा, आण लाग रे सैं वे, घणी चोट कोन्या। अर जे इसी किमे बात होती तो संजय मन्ने गेला नहीं लेके जाता? हाँ। नू बता। रेखा, हाँ। तू पाणी ल्या दे इस ताई, फिर चा बणा दे एक कप, है ना? हाँ, ले आओ। चा पियोगी ना, तड़के का कुछ ना खा रहा बेचारी। माँ, जी ना करता के इतने, मन्ने तो किसे के माड़े भी ना करे, जितनी जी भगवान नै मेरी गेल्या करी है। बेटा, ये माड़े करे तै ना होया करते, ये अपने कर्म होया करें, ठीक सै? बस तू के कर्म है माँ मेरे, के लिखे बेमाता नै? बालक सी थी जब तो माँ छोड़ के चली गई। जब रोवै ना, नू बता, मैं भी तो तेरी माँ जिसी हूँ ना, हैं? मन्ने कदे कमी राखी है? मन्ने कदे तेरे तै नू महसूस कराया मैं तेरी सासू हूँ? अपनी बेटी तै भी बढ़ के मानी है। अर हो सके भगवान नै मेरे तै बेटी न्यू ए ना दी हो, थारे दोनों बहुआं के रूप में मन्ने बेटी मिलगी। रोवै ना लाडो, देख तन्ने देख के मेरा भी जी बहुत काचा काचा हो रहा है ना बेटी। चुप हो जा माँ। मानसू। हाँ बाबू। एकला न्यू क्यूकर, के बात, बेबे कड़े है? हैं? बाबू, बेबे तो उड़े है। उड़े है? के मतलब? घाली कोनी? ना बाबू, इसी कोई बात कोनी, घालण तो को नाटण देवे। घालण ते भी को नाटण दे, फिर ल्याया क्यां तो कोनी? के बात सै? बाबू, काल नै अमित जी का अचानक फोन आ गया और उड़े बुला लिए गए हैं, और वा रस्म पूरी ना हुई। रस्म पूरी कोनी हुई? अमित जी का फोन आ गया, मेरे समझ में कोनी आ रही बेटा, तू खोल के बता मन्ने, के बात सै? बाबू, बात तो नू है कि काल वे अमित जी जा थे ना छुट्टी पूरी करके, तो रास्ते में एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट? हाँ बाबू। बाबू, घबराने की कोई बात कोनी बाबू। घबराने की बात कोनी, तू नू कहे बटेऊ को एक्सीडेंट हो गया। बाबू, ठीक सै, बस थोड़ी चोट लग गई उनके। कित सै? बाबू, मैजेंटा हॉस्पिटल में। मैजेंटा हॉस्पिटल में? बाबू, संभाल। अरे, के संभालूं? मेरे तो समझ में कोनी आ रही। तू घरां चल एक बार, मैं आया एक बार। बाबू, तू कड़े जाएगा? सौ काम होया करे, तू चल। ठीक है बाबू। भगवान, यो के कर रहा तू? कल छोरी ब्याही है, आज बटेऊ का एक्सीडेंट हो गया। इब के करूं? मेरे तो समझ में कोनी आ रही। संजय, अरे तू तो नू कहता भाई के कम चोट लाग रही है। अरे देख, ये बोलता भी कोन्या। अमित, अमित, बोल ना बेटा, ते मैं तेरी माँ, तेरी माँ बोलने लाग रही, बोलता क्यों ना? रुक जा, बोल लेगा। डॉक्टर ने बोलना बंद बताया है, चोट लाग रही थोड़ी, आराम होगा ना जब बोल लेगा। और पहले भी बोल्या करता। थोड़ी सी बाबू, भगवान का शुक्र मनाओ, छोरा उल्टा आ गया। अरे आ गया ना, किसे का शुक्र मना ले, भगवान बिना तो पत्ता भी कोनी हालता। तो भगवान म्हारे पाछे क्यों लाग रहा है? मन्ने इस बात का जवाब दे दो ना, के बिगाड़ा है हमने उसका? बाबू तो नू ना बोले। तो माँ, भाई बराबर की बांह हो है, यो खाट में पड़ गया। मेरे जी पे के बीते है, बाबू के जी पे के बीत रही है। सारे कुणबे ने रोटी अच्छी कोना लागती। अरे चोट लागी, चोट लागेड़ी का तो घा भर भी जागा, और जो और होनी हो जाए, फिर के कर लेंदे भाई? जिंदगी भर के नाम का काला मुंह हो जाता। अरे या मेरी माँ पहले ही बोदा कालजा रखे है, इसकी नौकरी ने कोसे जा है, फिर न्यू कहे कि नौकरी ने मेरा बेटा खा लिया। मेरी माने ना, तेरी माँ ने तड़े ते ठाए दे, ठीक? इन बालकां के जीना देख ले कम से कम। मैं तेरे ते पहला ए कहा करती, लाडला कोडला छोरा है, मत भेजे इसने फौज में, पर मानी नहीं आदमी ने मेरी कदे भी। कोई ना, बस। माँ तू शुरू ना, बाबू डॉक्टर आण के कहवै था, एक बार देखियो। तेरी माँ ने तो है ना, ये भी उलाहने चालू हो रहे हैं, ये देगी सारे। तो बात ना, यो टाइम उलाहने देने का ना है। जब सब न्यू जी लगवाण लाग जाएंगे ना, हम भी अपने लाल ने उड़ै ना भेजते, कौन करेगा देश रक्षा? तू बैठी रहेगी आजादी की तो उरे। क्यों फिर एक मेरा ए छोरा पूरे देश की रक्षा करेगा के? मेरे धोरे तो ये दोए हैं, और को चला जाता, पर मान्या कोना। छोरे ने फौज में लवाऊंगा, फौज में लवाऊंगा। देखा, देखा अपना कितना अच्छा लगा है। अरे वह भी तो माँ होंगी जिनके एक एक बेटे हैं और उन्हें देश रक्षा ताईं उड़ै भेज रखे हैं। मेरे तेरी बात किमे समझ में ना आती। इब मन्ने अपना बेटा खाट में पड़ा दिखा है, बस मन्ने और कुछ नहीं दिख रहा। संजय, समझा भाई तेरी माँ ने, मैं तो डवाळूं डांगरां ने जाके। माँ, कोई बात ना, थोड़ा करड़ा कालजा राख। कर रही हूँ, तेरे बाबू जितना बड्डा कालजा कोना मेरा। म्हारे आगे तो यो न्यू दिखाया जा कि इसको कोई फर्क ना पड़ रहा, पर मन्ने बेरा है इस पे के बीत रही है। फिर भी तू क्यों पाछा लाग्या करे? अमित, ठीक सै तू? ये बोलता क्यों? बंद बता रखा है डॉक्टर ने बोलना। मतलब घणी चोट तो ना है? चोट ज्यादा है, डॉक्टर ने न्यू कही है। ठीक होण में 6 दिन भी लाग सके हैं, 6 महीने भी और 6 साल भी, क्योंकि दिमाग पर चोट ज्यादा है, असर दिमाग पर पड़ रहा है। फिर इब क्यूकर के होगा? क्यूकर के, के होगा? अपने की सेवा करांगे, भगवान तै अरदास करांगे, जल्दी ठीक करेगा परमात्मा इसने। ले बाबू तो किसी भैंस बांध दे, मैं भैंस बांध दूंगा। हटाइए एक बार। या फिर मैं भी गोबर का करवा आऊं? ना, तू पड़े रह। माँ, करवा आऊं, तुम ध्यान रखियो। समय के उठ लेना, बोल पड़ने एक बारी। माँ, ठीक तो हो जाएगा नहीं हो? हो जाएगा बेटी, तू हौसला रख। क्यूकर बोलेगा, देखिए, कै दिन हो गए बोलते बोलते, बोलता ही कोन्या। अमित रे, ए अमित, अमित, अमित रे, अरे बोल ना, देख तेरी माँ बोलण लाग री। छोटा सा था ना, जब पूरे बगड़ में माँ की आंगली पकड़ कर माँ माँ करता हांड्या करता। अरे देख, माँ तन्ने बोलण लाग री, तू जवाब भी ना देता। इसा के हो गया? कड़े चोट लागी तेरे, नू बता दे। मन्ने तो सारे भार अपने सिर ते तार दिए थे। अरे मैं इसने के मुंह दिखाऊं? यो सब तै बड्डा भार तन्ने मेरे सिर पे धर दिया बेटा। हैं? कित लुकाऊं इसने, नू बता तू। बाट देखै थी बेचारी, अक आओगा, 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 न्यू आवेगा, या किसे ने नहीं सोची थी। उठ ले ना बेटा, अमित रे। माँ, बस कर, हो जाएगा ठीक ही हो। अपने कर्म में न्यूए लिखी थी माँ। बेटी, करड़ा काल। चौधरी साहब, थमने तो इसा जवाब मांग लिया जो दे नहीं सकता मैं। चौधरी साहब, एक बात बताऊं आपने, जो टेम घड़ी हो ना, उस पर सारे जवाब भी देणे पड़्या करें और सारे हिसाब किताब भी करणे पड़े हैं। चौधरी साहब, मानूं सारे जवाब देणे पड़े हैं, लेकिन भगवान ने जवाब देण जोगा छोड़ तो ना राख्या मैं। बता, के कहूँ, के ना कहूँ, तमने जो सही लागे ना, वो कर लो। हम तो आपकी रजा में, म्हारी रजा है। दादा नमस्ते। अरे यो किसका ठा ल्याया तू? करेगा खराब है। दे दे ना, मैं खेल लूंगा। अरे इस तै कोनी खेल्या करते। मैं खेल लूंगा। अरे क्या करना है? संजय, चल। ले जा भीतर। बोल दो आज। अरे कित दे दिया तने, फोड़ेगा इसने गेर के। चौधरी साहब। देखो, के तो इतनी बढ़िया नौकरी लाग रहा था, फौज में लाग रहा था, अर म्हारे कर्म देखो ही के बन रही है। थारे कर्म पाछे देखूंगा चौधरी साहब, पहले मैं मेरी बेटी का कर्म देखूंगा। मेरी छोरी ने के देख्या था, दो दिन ब्याह ने कोनी होए और यो हाल हो गया। मौसा, फिर चोट फेट हारी बीमारी के किसी के बस की है, तो परमात्मा के अधीन बात सै ना। अर चौधरी साहब, इसी बात करण लाग रहे, आपकी बेटी का दुख आप तै घणा हमने है। मैं मानू हूँ कि आपने दुख घणा है। संजय बेटा, तू बालक सै, तने ज्ञान कोनी। एक बेटी का बाप सूं मैं, मेरे भीतर ने बूझ के देख, मेरी बेटी के हाथां की मेहंदी भी कोनी उतरी थी। तो मौसा। अर यो पागल, इसके तो कुकर गुजारा होगा मेरी छोरी का? मौसा जी, यो पागल हमने थोड़ी ना करा है, ये तो कर्मां की चोट थी। आपने तो बल्कि न्यू कहना चाहिए कि भाई कोई बात ना, इसका इलाज कराओ, ठीक हो जाएगा। ये कोई बात होगी, आप हमारे सिर पर संजय, ना, अपने स्वार्थ की बात ना कर बेटा। सही कहे तेरा मौसा। देख, अपने स्वार्थ में उस बोड़िया नू उरे बैठाए रखांगे। डॉक्टर ने न्यू कह दी, बेरा कोनी 6 साल लागेंगे, अक सारी उम्र भी लाग जाए इसने ठीक होने में। भाई, अपने के चक्कर में दूसरे के बालक की जिंदगी बर्बाद नहीं करा। चौधरी साहब, आपने जिसा अच्छा लगे ना, उसा कर लो। अर मंजू तै ही पूछ लो, वा जिस तरह कह ना, हमने मंजूर है। आपका जो भी मदद होगी ना, हम करांगे चौधरी साहब। बाबू। आपने दुख कोन्या पाण द्यां। मन्ने थारे तै सीख्या, बड़े स्याणा तै न्यू कहा करें, अक ब्याह शादी कोए गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। अक जब शादी के बंधन में एक लड़का लड़की दो परिवार बंधे हैं, तो सात पीढ़ियां की नीम धरी जाती है। या बात मैं कहना चाहूँ हूँ, अक ब्याह शादी कोई गुड्डिया गुड्डिया खेल कोन्या है। मेरी बात सुन, छोरी उरे बैठी है और बाप सूं, यो हाल देख के ना मैं तो उरे बैठा हूँ, जो मेरी जगह कोई और होता ना तो बैठे कोनी, ना तेरे गेल बात करे। संजय। और चौधरी साहब, मैं मेरी छोरी पे बात करूँ जाके ना। हाँ, एक बात कहूंगा, मेरे बीच में आने की जरूरत नहीं है। ना चौधरी साहब, हम कोनी आंदे। अर कर लो बात, जब मंजू मान जा ने तो ले जाओ और आप अपनी बेटी का ब्याह और किथे कर दो। देख, म्हारी बेटी की कोई तसल्ली कोन्या। ठीक है चौधरी साहब। ठीक सै। बतला लो। बाबू, एक बात बताओ, ये ठीक करण लाग रहे सैं के? न्यू थोड़ी ना होया करे। आज म्हारा भाई लाचार हो गया, परमात्मा ने इसी चोट मार दी, तो ये भी साथ छोड़ देंगे। या तो इसकी अर्धांगिनी है, ब्याह करके ल्या रहा अगला, इसका तो फर्ज बना है ना। अरे इसने भड़का के इसका बाप ले जाएगा किते और ब्याह देगा, और किसी के लिए भी इसी होगी तो। ना बेटा, एक बात बता, इस पागल का सहारा अपनी पाणमान जिंदगी किस तरह काटेगी बहू? ना ना बेटा, देख, मानू ब्याह के ल्याया था और ब्याह कोए गुड्डा गुड़िया का खेल कोन्या, पर जिसके बाप की बेटी के ऊपर या बीत जा ना, उसका बाप का बहुत घणा दुख होया रे बेटा। और तेरा मौसा जो कहण लाग रहा था ना, उसका बुरा मत ना मानना, वो सही कहण लाग रहा, गलत ना कहण लाग रहा। बाबू, आपकी बात सारी ठीक सै, पर मन्नै आप आज एक बात का जवाब दे दो। अक न्यू बताओ मेरे तै, एक पति पत्नी का रिश्ता हुआ है, कुछ अनबन हो जा, हारी बीमारी हो जा, फट तणी से तलाक लेके दूसरे के लिए ब्याह जा, लेकिन ये खून के रिश्ते हैं, इनका तो तलाक कोनी होता। इससे अच्छा कुछ भी हो जाए, निभाणे पड़े है ना, तो फिर यो पत्नी का रिश्ता ऐसा क्यों नहीं होता? कुछ भी हो जाए, निभावे, यो तलाक लेके क्यों भाजे है? संजय। ये अपना स्वार्थ है, क्यों स्वार्थ का रिश्ता बाबू, मैं रिश्ता ए नहीं मानता। अगर या जागी ना, आज इसका बाप ले जाएगा, ये कोई रिश्ता कोनी। किसी बात करण लाग रहा संजय, तू समझ बेटा, अपने आप पर छाती पर हाथ धर के देख, अपने दुख ने गहराई तै समझ बेटा। देख, अपना अमित की हालत हो रही है, अपन कितना दुख सै, इतना ए दुख उस तू बाप सै उसका, मैं भाई सूं उसका, वा मेरी माँ सै उसकी। हम तो इस तै तलाक कोना ले सकते, हम तो किते और कोनी जा सकते, क्योंकि हमारा खून का रिश्ता हमारा भाई है। बस। अरे, ये खून के रिश्ता तै ज्यादा पवित्र रिश्ता हो रहा है बीर मर्द का, अरे इसने तुड़वाण लाग रहा। भाई, इतनी बड़ी उम्र हो ली इसने, इतनी बेअक्ल कोन्या। टूटण में फायदा है बेटा, अपने का दुख रो लेंगे ना, वो बढ़िया है, इस बहू का दुख नहीं रोया जागा। मेरी बात मान ले, मैं सही कहण लाग रहा हूँ। और तेरा मौसा ले जाएगा ना, ठीक है। तू आंख्यां में पानी ना ल्या बाबू, मेरे तो कोना देखा जाता। शुक्र भी करेगा, कर लेगा। आज देखेंगे के कहण लाग रहा है। खड़े हो। भाई, करण दे तेरे मौसे ने बात, अपना जाना ठीक कोन्या बाबू बेटी के बीच में, जो होगा बता देगा। मंजू। बाबू, ठीक सै? मैं तो ठीक सूं बेटी, तू भी ठीक सै? हाँ बाबू, मैं ठीक हूँ, न्यू क्यां तै करण लाग रहा है? हाँ। तेरी लाडो कती ठीक सै बाबू, और बहुत खुश है। घणी स्याणी होगी, बाबू तै सारी बात लुकाउण भी लाग गई। बेटा, या शिक्षा कोनी दी थी मन्नै तेरे ती, अक तू बाबू आके बतावै कोनी की तन्नै कितना बड़ा दुख है, कितना बड़ा पहाड़ टूटे दुखां का, बतांदी कोनी। लाडो, मैं तेरे फायदे की बात करूंगा, तेरे नुकसान की कोनी। बाबू, कोई दुख ना मन्नै, ये सब कर्मां के रोले हैं जो मैं भुगतण लाग रही हूँ। इसमें बाबू ना तेरा कोई कसूर, ना इनका कोई कसूर, सै तो मेरी किस्मत का। अर बाबू, के बात करेगा इब तू मेरे गेल्या? के बात करूंगा? तन्नै इब कही थी ना, अक सब कर्मां का रोला है। ना बेटी ना, तेरे कर्म में इब्बे इसी कोई बात कोनी। या पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है, न्यू कटै कोनी मेरी लाडो। न्यू क्यों कहो है बाबू, कोनी कटै, ठीक हो जाएगा। के ठीक हो जाएगा? यो पागल है। मेरे ती बेरा के बोल्या? अक दादा राम राम, इन्नै न्यू कोनी बेरा के रिश्ते हैं, के नहीं। आपका बाप ने न्यू कह मेरे गेल खेल लगा के यो फोन कर जिद्दी करे, बावली तू किसी बात करे है? बाबू, इसको चोट लाग रही है, हो जाएगा ठीक है, तन्नै तो बेरा है ना बाबू। एक छोरी की उसके सासरे में डोली आवे तो अर्थी उठ के जावे, और तू किसी बात करण लाग रहा बाबू? मन्नै फेरां पै उस गेल्या वचन भरे हैं, उसका हर सुख दुख में साथ देने की कसम खाई है मन्नै। बेटी, इस बात का मन्नै बेरा है, अक तन्नै वचन भरे हैं, फिर ये वचन एकली कोनी निभा सकेगी। तो? धणी का साथ होए बिना एकली चाल नहीं सकेगी। और तेरा धणी तन्नै दिखण लाग रहा है किस हालत में है। आंधी ना हो असल की में देख के ना, बावली ना बने तू। मैं बावली कोनी बाबू, मन्नै तू एक बात बता, उसकी जगह जब तेरी बेटी होंदी और तड़के ये ठुकरा देते, तो तेरे दिल पे के बीतदी बाबू? मैं ऐसा मौका ए कोनी दूं। मेरी लाडो, मैं तन्नै लेण आया हूँ और तू मेरे गैल चल। अरे कोनी छोड़ूं मैं तन्नै नरक में। बाबू, नरक ना है यो। नरक नहीं तो यो स्वर्ग है के? इसनै स्वर्ग कह है? जिसके गैल भेजी थी उसनै न्यू कोनी बेरा तन्नै भूख लागे है, तन्नै तिस लागे है, उन दुख सुख का कोई अनुभव ही कोनी। तो बाबू बता ना, मेरी आगे की जिंदगी क्या होगी? कुछ भी ना बाबू। वो मन्नै सोचना है, तेरी जिंदगी के होगी और के नहीं। सिर्फ मेरा कहना मान ले अर तू मेरे गैल हो ले। ना, ना बाबू, तू के करेगा? को मैं गांव में सूं के, कि आड़े ते ले गया और किते ब्याह दी? जै बाबू, उसका भी एक्सीडेंट हो गया, वो इस दुनिया ने छोड़ गया, तो बाबू तू मेरा तो इस मंजू! का ब्याह कर देगा? चुप हो जा। सही कहूँ बाबू, मैं ना छोड़ सकती मैं इसने। यो जिसा भी है, मेरा आदमी है, मेरा जीवन साथी है। अर बाबू, मन्ने साथ जीण की, साथ मरण की, हर सुख दुख में इसका साथ देने की कसम खाई है। मैं झूठी कोनी बाबू। तो कहने का मतलब यो है, अक तू मेरे गैल चालै कोनी, है? बाबू, मन्ने माफ कर दे। बेटी। मैं इस बात में तेरा साथ नहीं दे सकती। आज ये तेरा बाप तन्ने लेण खातर आया है अर तू नाटण लाग रही है ना, तेरे दुख सुख की तू खुद जवाबदार होगी। मैं दोबारा इस डेरे पे नहीं आऊंगा, देख लिए तू, ठीक सै ना? बाबू, राजी खुशी हाँ, तेरी बेटी है इस घर में। मेरी बेटी होंदी तो मेरे कहे ते मेरे गैल हो ले। तो बाबू, कह मानण की बात कहवै तो मानूं ना। तू गैल ले जाने की कहवै, वो भी हमेशा खातर। ना, ना बाबू, कोनी, मैं नहीं जा सकती। मैं इसने छोड़ के किते ना जाऊं। और देखिए बाबू, यो कति ठीक हो जाएगा, मेरा विश्वास है यो। जा ना बावली, ठीक होया करे हैं के पागल। और दूसरी बात, तेरा यो फैसला है ना? बाबू। तो ठीक है बेटी, मन्ने माफ कर दिए। मैं तेरे ते कुछ ना चाहती बाबू, मन्ने आशीर्वाद दे जा अपना सिर्फ। मेरे सिर्फ हाथ धर जा कि बेटी सदा सुहागण रहो, फूलो फलो। बड़ां का तो आशीर्वाद ए पहुंचे बाबू। न्यू तोड़ के नहीं बगाया करते अपनी औलाद ने, ज्यूकर थम तोड़ के बगाण लाग रहे हो। मैं तो पहले ही टूटी बैठी हूँ, थम भी मेरे ते दूर चले गए, तो मेरा कौन सा रहा?